तेरी तो रोज आसंग कोनी रह, अर मेरे बस की कोनी, खड़ी हो के अर काम कर ले। इब बार बार नी कहूंगी मैं तन्ने। और या दिखै कोनी के? बावली खिल्लो, छह बार रोटी खवा ली, फेर इसके भूख लाग जा है। उसी बहू नहीं दी भगवान ने म्हारे। कोई ना, सबर कर, सबर रख। स्याणा बोले इतनी सा बहू, दुनिया की बहू बेटियां ने देखो। माँ। हाँ बेटा, क्या बात हुई? किमे ना। फेर न्यू क्यों मुंह लटका रही है, हैं? एक काम कर। हाँ। थोड़ी चा बना ले ना बेटी, कई बार होगी, मन्ने चा ने जी करे से। माँ, मन्ने के आवे चा बनानी? ए मन्ने तो बेरा से बेटी, अक तन्ने कोनी आंदी चा बनानी, तेरी भाभी पे बनवा ल्या। भोली बेटी, तू तो भोली ए रहेगी। फिर तू मेरे ती क्यां तै कहे चा बनान की? मन्ने तेरे तै ना कही बेटा, तेरी भाभी ती कहूँ हूँ मैं, उसने कह दे चा बना देगी एक कप। हैं? वा बना देगी? हाँ, बना देगी, क्यों ना। मेरी भी बना देगी? हाँ, तेरी भी बना देगी बेटी, तू भी पी लिए। जा, बनवा ले बेटा। जाऊँ। आजकल इतनी भोली के सै छोरी, मेरी बेटी जमा भोली रहेगी। के करूँ, जमाना तो कोनी, देखो क्यूकर पार पड़ेगी इसकी। भाभी। के सै? चा बना दे भाभी माँ खातर। और किमे काम कोनी के तमने माँ बेटियां ने? सब दिन चा बना दे, थारे काम करती हांडे जाऊं। भाभी बना दे ना, माँ की आसंग कोनी। ठीक सै, बनाऊं सूं। मन्ने बनानी कोनी आंदी। ठीक सै, जा बैठ जा। जी तो इसा करे नई सी चा प्याऊं, पर वा धरी सै बासी चा, सवेरे बनाई थी ना इसके बेटा खातर, वा घाल के दे दूं। वो भी इस बावली ने के बेरा पट्टेगा। मधु, ले, ले जा चा तेरी माँ खातर। माँ। हाँ बेटा। ले पी ले चा। बनवा ले। हाँ, बना दी भाभी ने। और तेरी? मैं कोनी पीऊँ। कब तेरे पीण की? ना, इब जी कोनी करता। तू पी ले। इसमें तै पी ले बेटी थोड़ी सी। किमे बोली तो ना? ना, किमे कोनी बोली। अच्छा, ठीक सै। के करे इब तू? किमे ना करती, बैठी हूँ। बैठी सै, एक आधा काम करवा ले बेटी, तेरे दिमाग में आवे तो किमे बहू गेल। जाऊँ तो। करवा ले बेटी काम। लड़ाई ना करिए रे। हाँ। इस चा के लागी रहेगी के? इस चा की घूंट ने पीकर खेत में चली जा। हाँ बेटी, मेरी आसंग सै खेत में जाण की? तेरा सुसरा जा रहा रे, मैं के करूँगी? वैसे न्यार कौन गेरेगा? न्यार तो गेर दूंगी मैं, पर खेत में जाण की हिम्मत तो कोन्या मेरी। तू चली जा ना खेत में, मेरी तो वहाँ आसंग कोन्या। चाल्या जा सै मेरे ते? मने तो घणे काम सै घर के, खड़ी होकर खेत में चली जा। बेटी, तू चली जा, मेरी आसंग कोन्या, अर मैं ठीक हो जाऊंगी जब आप ले आया करूंगी। तन्ने ना कहूँ मैं खेत में जाण की। तेरी तो रोज आसंग कोनी रह, अर मेरे बस की कोनी, खड़ी होके अर काम कर ले। इब बार बार नी कहूंगी मैं तन्ने। बेटी, हाथ पैर मेरे दुखां, चाल्या मेरे तै जांदा ना। धक्का कर रही सै तू बेकाम का। जब गली में हांडे डग डग, जब हो जाए तेरी आसंग। हाँ, किसके जा सूं मैं गली में? इब तो कै महीने हो गए खाट में धरी रहूं सूं। खाट में धरी रह सै, खड़ी हो ले, करूँ सूं किमे काम। के करूँ? या ना जीण दे बहू मने। जाणा पड़ेगा खेत में। पाछै तै कदे छोरी ने ना कलेश करण लाग जाए या बावली ने। ठीक सै बेटी, जा सूं। ना जीण दे तू तो। बता, क्यूकर घास लेके जांगी, वहाँ चलदी ने चक्कर आवैं मन्ने। ये बहू ने तो जमा हद कर राखी। दिखदा भी कोनी खेत में, गोड्डे दुखण लागे मेरे तो, बैठूं दो घड़ी। आए हाय। ओह। के तोड़ना? ओ लाग रहा सो तो। फिर। आए हाय। ए भगवान, ठा ले मालिक, इन दुखां तै बढ़िया था। बीमार लुगाई सूं, नू ना देखां या बहू बीमार सै मेरी सासू। शीशम का तो भाई जाड्डा मारी का लागे। ओहो, नुकसान हो गया भाई। भाई मार दिया इस जाड्डा ने तो। क्यां का नुकसान हो गया? अरे तू क्यूकर आई है खेत में? आई के सूं, बहू ने भेजी सूं, घास के भरोटी लिया, मेरी क्या संग थी। क्यों रुपये लागण के राह कर राख्या है? पहलां ही डॉक्टरां का घणा ही लागण लाग रहा है। मैं के डॉक्टरां का रुपये लगा कर राजी सूं, मेरी या संग ना रह जब के करूं? अर बहू ना खाट पर लेटी लेटी ठा दी, खेत में चली जा बेला, घास लिया, मेरा बस का कोन्या, घर का धंधा फूकूं थोड़ा सा। अरे तो उस बहू ने भी तो सोचनी चाहिए थी। बहू इतनी सोचे तो बावला मैं ठीक ना हो जाऊं। और वो छोरा के करे है? छोरा कोन्या था घरां, और वो बावलती ने छोड़ आई घरां ही, कदे दुखी करे वा। मने तो बैठ आजा, बैठ। दो घड़ी चक्कर आवे। बैठ, बैठ। आए हाय, हे भगवान, ठा ले मालिक मने तो इसी जिंदगी ते तो अच्छा। छोरा गया होगा बेचारा किते काम धंधा देखण। आज तो इतवार है। इतवार से तो भी घरां ना डटदा वो। बेचारा ने सोचे जा से दो पैसा का किते ओड़े काम देख ल्यूं। अर वा बहू का मारया डरदा लिकड़ जा से घर तै, क्यों कासली तो आई रही से वा। स्याणा, के करां? तू एक काम कर, तू चाल घरां, भरोटी मैं ले आऊंगो। इब तन्ने ठा के ले जाऊं के भरोटी ले जाऊंगो? स्याणा, चाल तू। भरोटी तो ले आइए तू, पर बहू बढ़िया ना आई। अपने जिसा एक बेटा था ना, उसी बहू नहीं दी भगवान ने म्हारे। कोई ना, सब्र कर, सब्र रख। स्याणा बोले इतनी सा बहू, दुनिया की बहू बेटियां ने देखूं ना, तो मेरा किसी ए भी ना आई बहू, किसी ए भी, क्यां ही खाने की कोना। के करां भाई, आगी तो भुगतनी पड़ेगी। स्याणा, या बात तो ठीक कहो सो, जिसी आगी उसी भुगतनी पड़ेगी। पर मैं तो भगवान तै या दुआ करूँ सूं, मालिक, जिसी मेरे बहू आई सै ना, इसी किसे ने ना दिए। ना तो बुढ़िया का जीना हराम हो जाएगा, कोई जिंदगी ना रहेगी। कोई बात नहीं, तू चाल घरां। बहू ने कह दिए कि रोटी बना लेगी। अच्छा। और छोरी को भी ध्यान रखिए, मैं लाइन पलट करके मैं ले आऊंगा रोटी। स्याणा के के करेगा एकला, हैं? भरोटी ले आओगा, के लाइन पलटेगा एकला ना, तू मैं तोरी से तन्ने भी। चल, चल, लेना ही पड़ो, करना ही पड़ो, भुगतना ही पड़ो, के करां? चल, खड़ी हो ले, खड़ी करूँ। बांध दे भरोटी, मैं ले जाऊंगी थोड़ी थोड़ी, बैठदी उठदी। हाँ? बांध दे। ले। बैठ, ले उठाओ, आराम से। और थम दुखी होगे। कोई ना। ले जाऊंगी थोड़ा बहुत घास। तू घरां चाल, मैं ले आऊंगा। ठीक से स्याणा। और रोटी बना लेगी, कह दिए बहू ने। हाँ, कह दूंगी मैं। जा सुन। नाश कर राख्यो घर को। क्यूकर बैठी से आड़े? मधु, के बात बेटी? न्यू क्यूकर बैठी से तू आड़े? माँ, भूख लाग रही है। भूख लाग रही है? हाँ। तेरी भाभी ने रोटी ना बनाई बेटा तेरे खातर? ना माँ। तू कह देंदी, भाभी रोटी खाऊंगी, भूख लाग रही से। कोनी बनाई उसने। इसका के रा करूं भाई, इस बहू का? बुझी भी कोना तेरे तै। हाँ। चल खड़ी हो, मैं बूझूंगी उसने। ये तो जमाए सिर पे बैठ गई बन्नो। कित बड़ गई है तू? के हो गया? आई, मैं तो खेत में चली गई। इस छोरी ने दो रोटी कोनी बना के दे सके थी तू? इसका कोनी भरा सारा दिन। सवेरे इसका भाई गया जब खा के ना गई थी। इन हाथां ने कंट्रोल में रखा करे, सुन गई ना, तोड़ दूंगी मेरी छोरी थी कि मैं कहा तो तने। और या दिखा कोनी के? बावली खिल्लो, छह बार रोटी खवा ली, फिर इसका भूख लाग जा है। फेर इसका तो दिमाग इसा सै, तू तो स्याणी सै, हैं? तू तो समझा सकै बाळक नै। थम तो मन्नै और पागल करोगे। पागल तो हम सां, जो तेरी इतनी सुणन लाग रहे। भाभी, माँ गैल क्यां तै लड़ै है? घणी मत बोलै, माली आई चाल के। देख क्यूकर मुंह नै जकड़ावै छोरी कान्या। तन्नै न्यू कहण लाग रही, दो रोटी बणा दे छोरी खातर। मेरे पै कोनी बणै, बणा के खा ल्यो दोनूं माँ बेटी। सब दिन घर का काम करूँ, फेर थारै रोटी बणाई जाऊँ। ए बेशरम के माँ, शर्म कर ले, घर का ही कोनी होवै तेरे तै, तो तू बाहर का के करेगी? मेरी बेटी नै दो रोटी कोनी दे सकदी तू? रोटी रोटी हो रही, खेत में तै भरोटी ले आई? भरोटी तो तेरा सुसरा न्यू बोल्या मैं ले आऊंगा, क्यूकर ले आवेगी? सांस तो मेरा जुड़दा कोन्या, भरोटी ल्या तेरे खातर। इस छोरी के मारे भेजी हूँ तेरे सुसरे नै, बोल्या छोरी नै संभाळिए जा कने जा। अर या वो ए काम होया पाया जो बतावै था वो, रोंदी पाई सै मन्नै बैठी उड़ै। इसका तो रोज का काम सै रोण का, अर मेरे बस की कोनी, अर अपणी बेटी नै सिर पै धर के नाच ले। हाँ, तू भी तो किसे की बेटी होगी, तन्नै भी तेरी माँ न्यू ए कहंदी होगी अक मेरी बेटी सै, मेरी बावळी बेटी नै मैं कड़ै काढ द्यूं घर तै। अच्छा, फेर मैं किसे की बेटी हूँ तो सब दिन घर का धंधा पीटूं सूं, या गैल लाग तै कोई काम कोनी करवावै। हाँ बेटी, तन्नै न्यू बेरा इसका दिमाग में फर्क सै। तू इतनी चिल्लावै, डर तै या न्यू ए ना जा सै, जै प्यार तै बोलै तो इसनै काम करे ले या एक आधा। दिमाग में फर्क, खाण में कोनी इसके दिमाग में फर्क, काम करण में दिमाग में फर्क हो गया इसके। ये तू माथा ना मारै मेरे गेल, अर परै नै आड़ै तै चल, मैं आपे दे दूंगी पो कै रोटी मेरी छोरी नै, चल। लाग्गी आड़ै माथा मारण, न्यू ना देखदी आसंग कोन्या मेरी सासू की, बराबर लड़ेगी। मन्नै बनानी पड़ेंगी रोटी छोरी खातर। ओहो। बेशरम स्यामी बोले जागी सारी बार। न्यू कोन्या कह्या काम करके दे दे। मैं तो पो लूंगी दो टिकड़ी, मैं बना दूंगी इसके भी, इसका बाबू के भी रोटी। इसनै कहूंगी फेर एक लाठी ऊपर कूदेगी। आण आळा हो रहा होगा वो भी रोटी खाण नै। ताई, राम राम। राम राम बेटा। तू किस तरह काम कै लाग रही है? अरे बेटा, किस तरह लाग रही सूं, वो तेरी भाभी की आसंग सी कोन्या माड़ी, ज्यां तै लाग रही। अच्छा, भाई कित जा रहा है? कोई दिखै है कोनी घर में? तेरा भाई तो गया काम पे, अर तेरा ताऊ जा रहा खेत में बेटा। अच्छा। हाँ। जो लस्सी ले आया था। अच्छा रे बेटा, भगवान भला करे बेटा तेरा। ले मैं डोली ल्या दूं सूं खाली करके। ठीक है ताई, ल्या दे। हाँ। कोई दिख नहीं रहा घर में, क्या बात है? ले बेटा, या डोली। ठीक है ताई। धो के ले आई सूं। ठीक है। भला हो बेटा तेरा, तू है बढ़िया। ठीक है। लासी तो दे जा सै। ठीक। भगवान इसे इसे बेटे तो सब नै द्यो। माँ। हाँ बेटा। तू क्यूकर लाग रही रोटियां के? बेटा, रोटियां के क्यूकर लाग रही सूं? तेरी बहनोई सी आ रही सै, करूँ के, बनानी पड़े सै। तो आज तो बहुत लेट कर रखी, वा ना बना लेती रोटी? वा रोटी बना ले रे, तब मन्नै दोपहरी में चूल्हा आगै बाळण का किमे शौक सै बेटा, खेत में जा रही थी। माँ, तू खेत में जा रही थी? तेरी पहले ही आसंग ना रहती, वा चली जाती खेत में। बेटा, जब वा ए खेत में चली जांदी, तो मन्नै हांडण का शौक कोन्या। अक मैं खेतां में डोळा पै पड़दी हांडूं, 70 जगह तो बैठदी उठदी गई सूं मैं। तू ना जाया कर खेत खात में, तू ही बीमार रह है। के करां बेटा, काम तो करना ही पड़ेगा। तो फिर तू काम करेगी तो पाछो यहाँ डॉक्टरां का घर हो जाएगा। हो रही सूं बेटा मैं तो डॉक्टरां का घर। जब तेरे बाबू नै उल्टी भेज दी, अक घास की भरोटी मैं आपे ले आऊंगा, तू चल। वो बेचारा के के करेगा, लाइन बदलेगा कि घास की भरोटी ले आओगा। बेटा कोई बात ना, छोड़ इन बातां नै, जा कर ले आराम। कड़े है वा? भीतरे होगी, जा। के करूं, बेटा तो भतेरा अच्छा सै, बहू तो कोनी मेरा बेटा बरगी। चलो पिंकी, ज्यूकर धक्का लाग रहा सै न्यू बढ़िया सै, घणी बोलेगी तो बेटा का ढोंड उजड़ जाएगा। के बात है? कइयां सूती है तू? बाहर नै, बूढ़ी लुगाई काम कै लाग रही, तन्नै शर्म ना आवै? सारा दिन काम करके ही दो घड़ी लेटी थी। अच्छा। तो के बड़ी बात होगी? और माँ खेत में गई थी भरोटी ल्याण, खेत में ना चली जाती भरोटी ल्याण? मेरा पेट दुखै था, अर चली गई तो के बड़ी बात होगी? इब ऊंका टेम रह रहा है खेत में जाण का? सारे काम मैं कर ल्यूं के? उस बावलती नै भी संभाल ल्यूं, तेरी माँ नै भी संभाल ल्यूं। हाँ, तेरे तै तो बस ये बकवा ल्यो कितनी भी, टैं टैं करया जा सब दिन। तेरा सर होया एक पंचायती चौतरा। नौकरानी कोनी लाग री, सारा दिन काम करूंगी। अर तन्नै घणी मेर आवै ना तेरी माँ की, तो गैल लाग के करवा ले, अर मन्नै आराम करण दे, चला जा उरे तै। घणी जबान ना लड़ावै, खड़ी हो ले, काम कर ले कुछ। तेरे तै कह दी ना एक बै, मेरे पै कोनी हो काम, अर उरे तै चल्या जा, करवा दे तन्नै घणी मेर आवै तो, सोण दे मन्नै। दिखै मन्नै किसा घर बसाओगी मेरा तू, दिख रहे हैं तेरे लिच्छण। ऑर्डर तू इसे चलावै मेरे पे। मन्नै इस बात का मतलब कोनी, एक तो तेरी बेटी बावली, एक तू बीमार रहवै, सब किमे मेरी छाती पे छोड़ गया। कौन छोड़ गया? हाँ। Roll, action. के बात है? कइयां सूती है तू? रुक जा। आ जाएंगी तारा। Ready, roll, action. के बात है? कइयां सूती है तू? बाहर नै, बूढ़ी लुगाई काम कै लाग रही, तन्नै शर्म ना आवै? सारा दिन काम करके ही दो घड़ी लेटी थी। अच्छा। तो के बड़ी बात होगी? तो फिर तन्नै शर्म आणी चाहिए, वा गामड़ा। हाँ, ठीक था गामड़ा। वा बूढ़ी लुगाई काम कै लाग रही, तन्नै शर्म ना आवै? गामड़ा में बाहर नै काम कर रही, ऊंकी आसंग या ना रहती। फिर के हो गया, एक आधा काम डिगा लेगी तो? सब दिन काम करके ही लेटी थी दो घड़ी, पर तू तो मेरे सिर पर चढ़्या रहवै 24 घंटे। मैं तो इब, मैं क्यां का सिर पर चढ़्या रहूं हूँ? न्यू तो मैं तो रोल, एक्शन। तेरे तै तो बुलवा ल्यो कितना भी, तेरा सिर होया है तो शाम का चबूतरा। देख क्यूकर मुंह नै चकड़ावै छोरी कान्या। तन्नै न्यू कहण लाग रही, दो रोटी बणा दे छोरी खातर। मेरे पै कोनी बणै, बणा के खा ल्यो दोनों माँ बेटी। सब दिन घर का काम करूँ, फिर थारै रोटी बणाई जाऊँ। ए बेशरम के माँ, शर्म कर ले, घर का ही कोनी होवै तेरे तै, तो तू बाहर का के करेगी? मेरी बेटी नै दो रोटी कोनी दे सकदी तू? कोनी दी जा मेरे पै तो, हाथ जुड़वा लो माँ बेटी। हाँ। कोई बात नहीं, तू चाल घरां। उन्नै, बहू नै कह दिए कि रोटी बणा लेगी। अच्छा। और छोरी को भी ध्यान राखिए, मैं लाइन पलट करके मैं लियाऊंगा रोटी। स्याणा के के करेगा एकला, हैं? वो रोटी ल्याओगा, के लाइन पलटेगा।